أنفسكم عزيز सुभान अल्लाह सुभान अल्लाह वाह من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص सुभान अल्लाह حريص عليكم بالمؤمنين सुभान अल्लाह सुभान अल्लाह حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم सुभान अल्लाह सुभान अल्लाह فإن تولوا فقل حسبي الله لا إله إلا هو सुभान अल्लाह لا إله إلا هو عليه توكل सुभान अल्लाह عليه توكلت وهو رب العرش العظيم सुभान अल्लाह صدق الله العظيم बहुत खूब सुभान अल्लाह माशाल्लाह माशाल्लाह क्या कहने अल्लाह की नायब कलाम पाक की तिलावत के बाद आज की इस बज़्म में स्टेज की ज़ीनत